अबे, पकड़ तोर 20 अउ अंडा भुजी बना के जल्दी दे। अउ कुछु बोलबे ना, सब्बो अंडा तोर मुड़ी म फोर दहूं। काखर मुड़ी ल फोरबे? अरे बहुत बेर होगे तुमन ला ए मेर कचर कचर करत। अरे जेन लेना हे तेन लो, चुपचाप निकलो, समझे? ए भाई, ये ज्यादा बोलत। सारा लबरा, नइ हे कहत रहे सरपंच ला। कइसे? काबर नइ हे कहि दे? तहीं बोले रहेस गा, कोई भी आही तेला नइ हे कहि देबे कहिके। ले राजा, दू अंडा के आमलेट मोर बर बना। हाँ, होगे भाई। हवे तो हो गे, लेग। ए दे, एही मेर बइठे हन, खा पी के उठ के जात रहिबो, देबो पइसा ला। अरे नहीं भइया, पइसा ला अभी देव, ओती बर तुमन खात पियत रहिथा, त फेर भुला जाव। कतेक झन के ला हम सुरता रखबो, पहिली पइसा ल देव, ओखर बाद त जाबे। अरे दे दे न यार, आखिर देना तो हे। बन गे राजा। जलेश्वर, सौरभ भइया ल दू अंडा के आमलेट दे के आ तो। अउ पीबे त? ए, दू अंडा के भुंजी बना रे। हाँ भइया। अरे चल ना, ओती बइठ। अरे रुक ना यार, दू अंडा के भुंजी बनात हंव तो। ए भाई, सिधाई से रहो ना, हमार दू ठन अंडा ल फोड़ दे। अबे, तैं हमला सिखाबे रे? तोर दू अंडा कतका होइस हे? सात दूनी 15 ना। दे कृष्ण, लगता हे 20 रुपया दे ला। अबे, पकड़ तोर 20 अउ अंडा भुजी बना के जल्दी दे। अउ कुछु बोलबे ना, सब्बो अंडा तोर मुड़ी म फोर दहूं। काखर मुड़ी ल फोरबे? अरे बहुत बेर होगे तुमन ला ए मेर कचर कचर करत। अरे जेन लेना हे तेन लो, चुपचाप निकलो, समझे? ए भाई, ये ज्यादा बोलत। तैं हमला समझाबे रे? अरे तुमन एमे कचर करहू, तुमन ला समझाहूं। अरे छोड़ ना राजा भाई, अइसना हमन ला रोज के मिलत रहिथे। अरे तोला मारिस हे हा। ए ले, अउ मार दे, दा, का करबे? अरे सारा तैं मोर भाई ल मारे रे। जलेश्वर, मार सारा मन ला। मोर भाई मारबे? छोड़ साले हो। रे जलेश्वर, तैं पुलिस थाना फोन कर अउ एकर गोड़ ला धर के तीर। साहब, ये हमार चकरभट्टा चखना सेंटर में लड़ई माते, थोड़ा जल्दी आ तो। अबे छोड़ ना बे सारा, छोड़ ना बे। ये बुलडोजर असन शरीर ला फरफटी ऊपर चढ़ाबे, बांची रे सारा, उतर ना रे। सारा। कोन हे रे मोर कंधा ल धरथे साले हा? इधर रे पुलिस। ए, साहब, इमन बहुत दादागिरी करत रहिथे पी के, अउ अभियो घलो पिए हे, देख ना। थाना लेगे ला। अरे थाना झन लेग साहब, एक झन ला सोटे रहे नहीं, वइसने ही मतलब सोट बहुत हुल्लड़ी करथे, बताई मन ला। हाँ, बने कहे। ए दादा, नशा उतर गे, मत मारन साहब, मत मारन गा, ए दादा। भारी बड़े घर बनवात हव गा। आवास वाले त आय भाई। आवास वाली? सबके आवास आत हे, हमरे आवास नइ आत हे। सारा सरपंच घर फेर जाए लगही, तइसे लगत हे। हाँ, तू जा करीब ओखर घर हो। सरपंच, ए सरपंच! कहाँ हे सरपंच हा? सरपंच, ए सरपंच! कहाँ हे सरपंच हा? एहू सारा अपने मगन हे। हव, हव। नइ हे सरपंच हा। त कहाँ गे हे? का पता बिहनिया के निकले हे, कहाँ गे हे ते। आगे कूलर हरे। सारा लबरा, नइ हे कहत रहे सरपंच ला। कइसे? काबर नइ हे कहि दे? तहीं बोले रहेस गा, कोई भी आही तेला नइ हे कहि देबे कहिके। फुगाना ना। बने मारिस सारा ला, पइसा कौड़ी देवय नहीं। अरे दे दे न कका, तोर ठेला लगा, वो घुनावत माढ़े, तेखर का काम आही? हमला दे दे न गा, हम तो पइसा देवत हन गा। नइ बेचंव, वो चाहे सर जा, घुना जा, आगी लग के कोइला पर जा भइया, मैं नइ बेचंव ठेला ला। 1000 अकतहा दे दूहूं गा मैं, 4000 म तो बेचबे ना, त मैं तोला 5000 दे दूहूं कका, दे दे ठेला लगा, मोर कुछु कामे आ जाही गा। अरे तैं मोला 4000, 5000 एक्स्ट्रा देबे त मैं नइ बेचंव गा, तोर में बेचंव, मैं आन में बेचंव, माढ़े रहन दा, मोला गरू नइ हे ठेला ह, लेकिन मैं नइ बेचंव। कुछु धंधा पानी कर लेतेंव ना गा, दे दे ना गा, ठेला माढ़े भर हे। अरे नइ बेचंव गा भाई, मैं तोर हाथ पाँव जोरत हंव, तैं अपन रस्ता म जा भइया, मैं नइ बेचंव ठेला उला। चल रे भाई, काय करबो, नइ बेचंव कइसे त। साले मन ठेला ले ला हे, मोरे में ले ठेला लेके मोरे दुकान के आघू म आके दुकान खोलही, मैं इंखर में ठेला बेचहूं। अरे इंखर में नइ बेचंव दादा, मैं कोनो आने गाँव वाले में बेच लूहूं। हाँ, तोर पान का रही गा? ये कोन हे अभी फोन लगावत हे रे? हेलो। एक ठन काम रहिस हे कका, मैं ह ठेला म दुकान खोलहूं कहिथंव, वो ठेला वाले हे हमर गांव के हे तेन ह अपन ठेला ल नइ बेचंव कहिथे, ए थोकन मदद कर देते तैं ह गा। तैं अभी बुता करत हव रे राजा? अरे अभी तुरते नइ कहत हंव गा, बुता ले खाली हो जाबे त खर्चा करहूं ना तोर बर, अउ अपन बर ए कहिबे, मोर नाव झन लेबे, मोर नाव लेबे ना ठेला ल नइ बेचही। ले ठीक हे, मैं बुता ल करके खाली होके संझा आवत हंव। हव कका, हव। सुने हंव ठेला ल बेचत हे कहिके गा? ये तो नवा आदमी कस लगथे, ला गाँव में एको पइत नइ देखे हंव। हाँ, बेचत तो हंव। त का रेट लगा? 8000 तो रखे हंव भाई रेट ला। 8000 कहत हस, 7 लगा ले ना। अरे नइ परय भाई, 7 म यार, अभी जादा दिन नइ होय ठेला ला। ले ना, तोर ना मोर, 7.5 लगा ले। अरे ले, जिद करत हस त ले, ले जा रे भाई, हाँ ले, ले जा। दे रे बाबू पइसा, 7500। ए ले 7500। एकरे बर ले ला ठेला ला? हाँ, मोरे मामा के नाती हे। कइसे पलट गे का रे? कइसे मोला लौटा रहे? ले ना सेठ, मोर सामान ला जल्दी निकलवा दे गा। ए दे भाई, बस 2 मिनट, वो गाड़ी ला निकलवात हंव, फेर तोर सामान ला निकालत हंव। ठीक भैया, मोर सामान निकल गे, मैं जात हंव। अरे देख के रेंग ना। ए राजा तैं? ए देख ना यार, सामान बर आए हंव, अब ले मोर सामान ला नहीं निकाले। अरे तैं हड़बड़ा मत ना, तोर सामान ओखर म मत जाय, ओखर सामान तोर म मत आय कहिके धीरे बांधे देथे बिचारा मन ह। टेंशन मत ले ना, तोरो ल दिही आराम से। ए मोर ऑटो आ गे, महूं सामान ला निकलवांव। ले तैं अपन सामान ले, मैं जात हंव। ले भाई जल्दी भरवा, मैं दूसरा बुकिंग में जाहूं। हव, ए दे जल्दी निकलवात हंव। ले न सेठ, थोड़ा जल्दी भरवा दे ना, वो बुकिंग में जाहूं कहत हे। हव, ए दे निकलवात हंव। चेतन, राजा चिरोंतुले के सामान नीला वाला ऑटो बाहर में खड़े हे, ओमा डलवा दे तो। हव सेठ। ले सेठ, ओतका मैं नाश्ता करके आत हंव, है ना? ले ठीक है, तैं आराम से नाश्ता करके आ जा। अरे साला। ए दे भरा गे गा सामान, मैं निकलंव। भरा गे? भारी जल्दी भरा गे यार। ले रुक, मैं तोला बतात हंव। मोर सामान भरा गे, निकलवा दे ना, मैं शाम के आके तोर पेमेंट ला करहूं। हाँ, निकलवात हंव। कैसे? हाँ, मजा आ गे गा। हैं? अब ले मोर सामान नहीं भराय हे। कैसे सेठ, अब ले मोर सामान ला नहीं भरवाय हस गा? अरे, अभी तक तो सामान नहीं भराय। कहाँ निपोर के डलवाय हस? चेतन। हाँ सेठ। कैसे तैं राजा के सामान नहीं डाले हस? मैं तो कब के डाल दे हंव नीला ऑटो म गा। अरे, कहाँ निपोर के डाले? पूरा मोर ऑटो खाली हे। अरे, ठीक हे, वो नीला कलर के ऑटो रहिस, ओमा डाल देस का सामान तैं? वो तो भरत कहूँ पान के ऑटो रहिस, ओमा काबर सामान डाल देस तैं? डिप्रेशन। आधा घंटा अउ रुक जा भाई। निपोर आधा घंटा रुकही, अउ आधा घंटा रुकहूं, मोर बाई मोला घर ले दिही, धर रे तोर सामान ला।